जय हो। तो किसी प्रकार हूँ चारूं बहना पाणी री पणियार होई अर नहर रे माथे जाता आगे बा हांडी तिरती आवे। अर गंगा बोली के बाई सोमा, के हाँ, के काढ लावे के नी, कोई आवे माया। मटकी माया। लालो जा आपणो हाथ घाल बारे काढ लाई। अर बा ढकणी उघाड़ी, आगे सब्जी हीजोड़ी, तैयार तंट होड़ी। अर बा सब्जी बी चारूं बहना हाथ घाल आरोगली। आरोगी र में चौगणी विद्या, क्या ई घणी विद्या होती, पर चौगणी विद्या बण गई। अब बा विद्या बणी, हिकर रा तारा तोड़ण लागी। अर 25 बरसां रो मोट्यार जवान देख मार भर मुट्ठी आखा राळ ताई एकदम घणे के नी बळद बणार पावे। इसी प्रकार काले गोरे, गोरे भैरू ने काले बताई ए बात के भई राजा परीक्षित जी ए हा, धतर बैद जी ए हा, हमें कोंकर बैर लेवो के नहीं? के लेवो। गोरियो भैरू जा परो और गांव रे मांय हेलो करियो, बाणिया बकाल तासों रमे, कई चौपड़ पासा रमे, जार हेलो करियो। हाँ। के नमो नारायण, ई चारूं बहनों रो घर किसो है? अर बे कई ढंग रा आदमी बैठा, बूढ़ा बुजुर्ग बैठा, जका देख र बोलिया, थारा दिन गिरे, क्यों माड़ा आया? अरे। जको तू ई चारों रो घर पूछे। गोरियो भैरू के थे डरो कोंकर, तो मने चुपचाप घर बता दो, घर किसो है? के घर तो होमला झरोखा दीसे जका तो कोई है, थारा बाटों जोवे है जा परा। तो किसी प्रकार वो गोरो भैरू बांडा के जार कोई हेलो करे, तो कोई राम सभा हुणे। अरे भाई रे घालो, घालो रे बाया बासती रे घालो। घालो रे बाया बासती रे आया। कालो गोरो भील भाई रे आया, कालो गोरो भील भाई रे घालो। तो किसी प्रकार लाला बाई और गंगा बाई पूछे, गंगा के बाई लालो, के हाँ, जार बारलो गेट खोले के नी, कुण आया आज अपों रे हिगरत पावणा। जार पूछ, अपों रो नौ लियो ही। हिरण मोंडा हवे गोर में, अपों लिकड़ो जिक देर में नगरी खाली हुए हगळी। लाला बाई शहर में जार गेट खोल देखे, आगे गोरियो भैरू। मुकनो हाथी तुले जा तुलतो दीस्यो आगे। हाँ। तो लाला काई बात पूछे, अरे थे तो किसे राजा रा कंवर लाला रे किसे? राजा रा कंवर लाला वो किसो, ये थोरो गाँव भाई रे किसो? ये थोरो गाँव भाई रे कोई, शुभ थोरो नाम भाई रे कोई, शुभ थोरो नाम भाई। गोरियो भैरू काई के, अरे कोई माता कंकाली रा पुत्र लाल रे माता, कंकाली रा पुत्र लाल रे कालो, गोरो है मोरो नाम भाई रे कालो, गोरो है मोरो नाम भाई, काशी मथुरा है मोरो गाँव, काशी मथुरा है मोरो गाँव भाई, राजा केसर री करो नौकरी रे राजा, केसर री करो नौकरी। गुलाबणो और केवे बायां घालो बासठी। लाला बाई देख ने बोलिया के थे किसे राजा रा पुत्र लाडला, किसो है थारो गांव और कोई है थारो नाम और केरी करो हो नौकरी? अरे! इसी प्रकार वो गोरो भैरू के माता कंकाली रा पुत्र लाडला कालो गोरो म्हारो नाम, राजा कृष्ण री करां नौकरी। अरे काशी मथुरा है म्हारो गांव। अरे म्हे ई काम आया। लाला बाई देख र बोलिया के भाई जी कों खातर डरो थे, मैं परपणा ले लो है, आरे जगह भठे जगह थाने चाहिए तो बासठी ले जाओ, कोई थाने कुण मना करे? इसी प्रकार हूँ गोरियो भैरू के तो कालो भैरू फालतू बुराई करे है, तो बापड़े हेणे घणी हाथों हाथ ही कह दी के ले लो बासठी आराम हूँ। तो किसी प्रकार हूँ गोरियो भैरू बासठी लेवे, कोई भर मुट्ठी आखा राड़े गंगो, अरे कोई बणावे गोरे देखो। अरे भाई रे नीचो लड़ लेवण लागो बासठी रे नीचो। गोरियो नीचो रे लड़ लेवण लागो बासठी रे भरने। मुट्ठी रे आखा राड़िया रे भरने। मुट्ठी रे आखा राड़िया रे दिनो। गोरी ने बळद बणाय गोंगली दिनो। बळद बणाय भाई रे खायो। साहेब रो धतर भेद भाई रे खायो। साहेब रो धतर भेद। देश परायो। जय बोलो काले गोरे भैरू बाबे की। जय हो। चौहान राजा भूमिया जी की। जय हो। भगत और भगवान की। जय हो। भाई लालो के भली ले लो, बासठी घणो ही पड़ी हो, थाने चाहिए जितो ले जाओ, कोई चिंता वाली बात कोनी। गोरियो भैरू के तो हेणे घणी है, नीचो लड़ लेवण लागो, बासठी गोंगली भर मुट्ठी आखा राड़िया बणा दियो एकदम गोरी ने बळद। ए मोटा मोटा हींग, झाबरी पूंछ रो बणा लाग्यो, फूट रो एड़ो बणायो बळद ने जो पूछो मत। गोरियो भैरू के बळद तो थां बणा दियो, पण बेवणो म्हारे हारू है। अबे लाला बता दिए, 250-300 बोरे तिलों रे। अरे बाबा रामदेव रो तेल अन जिता पीपा भरीजे, जिता थां भरीजो है, थाने ज काढणा है बेनू जी। गोरियो भैरू एक चक्कर काढो, दूसरो चक्कर काढो, तीसरे में अगलो गोडो मेल भुसंडा ढेया, लोग कहे, "ओ तो ढोळे पड़ गयो, कर छोड़ दे, गेल तो छूटी अपारी।" गेल छूटे कोनी। एक चक्कर काढ, दूजे चक्कर रे मया गोडो मेल पण भुसंडा ढे पण और के आंखें फाड़ दी। अरे भाई, लाला जार के भाई, गांव गांव के हो, बळद तो थारे ढोळे पड़ गयो। इसी प्रकार हो भाई, गांगो के वाह भाई वाह, लोहार री बेटी और म्हारे तो आई जन हर भी कोई नहीं, आरे जगह, भठे जगह, अंगाठे घणी पड़ी, लाल चुट तोड़े। अरे एक तपार चेपे न जो धुआं उठाई। लाटो बोली। लाला बाई जा अपणा बाल लाल चुट ओढ़ी अंगाठी लिजार हाथ रे माथे मेली, थाने कह दियो कपट भतूड़ी उठे जा उठियो। गोरियो भैरू बेवण लागो खातो खातो। मर थारो बड़ा कोई चेपी मारे मारे। गोरियो भैरू के देखे म्हारे भाई ने ठा लाग गयो, नहीं तो थारा गिरड का काट दे रहा। मने बळद पसा बणायो, पण मैं कोई बात नहीं। लाला के भाई गोंगा जी के हाँ है के म्हारा भाई भळे एक। बे हो सके यूं डेडा है। लाओ ने जो डेडा भवा जाओ। काले कई पीक में भराओ। तो इसी प्रकार हो गोंगो के वणे ले रहूं जाऊं देखो। सत सोळे श्रृंगार कर पणे गोंगो बाई जावे काले भैरू ने लावण खातर। अरे भाई रे गोंगो करियो। सत सोळे श्रृंगार भाई रे करियो। सत सोळे श्रृंगार भाई रे जावे, रंगवाली बावड़ी रे जावे, रंगवाली बावड़ी रे जावे। वाली रंग वाली बावड़ी। अब बठे जा पड़ो। काळियो भेरू नशा पता डाउन होड़ा अमल री झेर रे मया बैठो। अरे गंगो तेरे जा पड़ो और भर मुट्ठी आखा राया काळी ने घालियो है साथे पियाळ। कर हाकल बारे आवियो। गोंगो ने दीनी ऊंधी आखा सो चढ़ाई। क्यों लारे माँ कंकाळी रा वचन होड़ा था के कदी अब की बीते मने याद कर लिया, हूँ तैयार हूँ। गोंगो ने ऊंधी आखा सो चढ़ा दी। अर गोंगो के बापजी, ओ कोई काम करियो है? हूँ थोरी कलविका, थे हो मारा जोड़ी रा भरतार, हूँ थोरी परनोड़ी नार, अरे एकर तो नीची उतार। काळियो भेरू के मारे गुरु देवड़ो एरो मंत्र ही को देवड़ो जो नीचे उतार दो, तू कह दो गुट्टा ऊंचा खड़ा सकूं। गंगा बाई देख रे बोलिया, दो गुट्टा ऊंचा ना खड़ो बापजी, नीची उतारो, थे कहो जिकी शर्त मंजूर। तो हूँ कहूँ जिकी शर्त मंजूर, पण मारा भाई कठे बता? तो के मैं बठे हिंगड़ू पगारो ढोलियो ढालड़ो बैठा है। अर आराम हूँ 33 तरकारी 32 भोजन बणिया है, बे जीमे, थे हालो जीमो। काळियो भेरू के मने ठा है थारो। 32 भोजन थे केड़ा जीमो। तो इसी प्रकार हूँ कहूँ जिकी शर्त मंजूर है के मंजूर, थे नीचे उतारो बापजी फटाफट। नीचे उतार। एक मुंडरो रेते हूँ घड़ो भरपण और माथे माथे ऊंचार बेर कर दी बाई ने आगे, लारे आप ले ली डोरियो बटलियो। हमें दे हो, दे हो लगा दी। तो इसी प्रकार हूँ काळो भेरू याद करे आपरे माँ कंकाळी ने, कोई भगत लोग सुणे। काळी कंकाळी दुर्गा, वो सदामती वाली दुर्गा। क्या बात है। जय बोलो भैरव बाबे की। इसी प्रकार हूँ काली कंकाली माँ सदा मतवाली, दुर्गा सदा मतवाली। आगे आगे भैरू डमरू बजावे, लारे लारे मैया चली आवे। इसी प्रकार हूँ जापणा गेट खोलियो। अरे आगे गोरियो भैरू बळद बणरो ढीक्यो के भाई जी, कोई हाल करा दिया थो अठे मोरा। कालियो भैरू के चिंता ना कर, हमें हूँ आ गयो। थे आवड़ा पहला ही कोई न्याय लग जा कोई, हमें कोई करो के। अब भाई लाला और गोंगो के लो काला गोरा मया हालो। और थारे आछो भोजन तैयार है, भोजन ग्रहण करो। गोरियो भैरू के यारे पंजों में ना आया, बापजी कूतरो कुंडो ही मेल्यो बोले मारा गया फेरना। अब किसी प्रकार कालो गोरो मया जावे। अरे कोई भाई गोंगो के ले भाई आ धर्मू तेली, ला जेर वाली थैली, बेरी आवड़ा पाछा जाप रही। तो इसी प्रकार हूँ आछा मोतीचूर रा लाडू बणा बणा परात रे में धर दिया के हमें आराम हूँ जीमो काळा गोरा भाई साहब। तो इसी प्रकार हूँ भाई भाई गोरियो भैरू भूखो मरोड़ो 3 दिनों रो। अर बीने भूख कई हल्ली लागती, भसदनो हाथ घालियो लाडू रे मांय, काळियो भैरू के ना, मर जाई, ठहर जाए करे। ए लाडू बीजे तरे रा, हूँ तने बताऊं जिकी टेम खाई, ठहर जाए करे। काळियो गोरियो भैरू के थे म्हारा भाई कोनी भाई। 3 दिन पहला यूं उगटा काढ लिया, हमें थे बट काढण लाग गया भले। आवड़ो भोजन खा ली जावे। तो इसी प्रकार हूँ काळो भैरू आपरे माता ने याद करे, माता रो केवड़ो तो के भाई कठे अब की बीते बठे याद कर लिया। कलकत्ते में जी कालका काली कई। कलकत्ते में कालका रे काली कपली वाली, ओ चूने घट में चमंड बिराजे माँ लाल चूंदड़ी वाली। तो इसी प्रकार हूँ गोरियो भैरू काई माँ ने फरियाद करे के लाडलो बेटो तो वाई केवे, अने माता मारी आवो, आवो, बेगी मारी मावड़िए आवो, बेगी मारी मावड़ी रे मकारा को प्राण बचा। जय बोलो काला गोरा भैरू बाबे की जय। गोरियो भैरू के फटाफट आओ माँ, जेड़ी बात करो, भूख लागोड़ी डाढी। माता सुगनचीड़ी रो करियो रूप, अरे बा चूंच मेली अर लाडवा माथे जहर रो बणा दियो अमृत। अब काळो गोरो दोनों हागे जीमो, कोई दिक्कत कोनी। 4 बजे रे टेम बाई गाँव के लाला के हमें जार देख दखाणी, हमें काम आ गया तो बारे फेंको आगा। आगे लाला जार झरोके रे मोंकर जोवे, भाई भाई दड़ूके गोधा दड़ूके मैं आ चौपड़ पासा मोनड़ा खेले। बाई लाला जार के बाई गंगो है तो मार मरे जेड़ा है। ओ हरणो पाबू करो। इसी प्रकार हो काळियो भैरू के अब हूँ पद्म नाग रो रूप करूं। ई नगरी रे में एक ही राजा है, राजा रे लड़को है एक, बीने जार दसूं और पछे सगळे याने बाया ने भेळे करे वी टेम तू मारो कई जने अपन ऑन टाइम I है। तो किसी प्रकार हो राजा जी रे लड़के ने डस गयो। अर बठे सब कौरव देश रा जितना भी तांत्रिक विद्या आज का सगळा बठे भेळा करिया। राजा जी डंडोत बजाई, डंडोत बजार कह्यो, भाई म्हारे लड़के ने कोई बचाई, बीने मुंह मांग्यो इनाम है। तो सब बाई गंगा जार पहला बैठी, बैठ बणी आपरे गुरुदेव ने याद कर मंत्र पढ़ियो, मंत्र पढ़ियो जिते में काळियो भैरू दीस्यो हमें। मुक्की उपराणी नाक रे माथे के भोंग। ए दस्तखत चुनाव चिन्ह म्हारा है। अब इस प्रकार हो, गोरियो भैरू के थे को राजा जी म्हारे भाई ने उठाण दूं। और राजा जी ने बचा दो लड़के ने। और लड़के ने बचाओ, मुंह मांग्यो इनाम दे दो के हाओ। काळियो भैरू सरप नाग रो रूप कर परो राजा लड़के रो जहर पाछो चूस लियो अर बेटो खड़ो हो गयो। इसी प्रकार गोरी भैरू के, लो म्हारो इनाम देवो। के कांई? के बायां ने हगळा म्हारा हाथे बैर कर दो। काळियो भैरू के है तो लड़ाई करां। गोरियो भैरू के भाई जी काम तो उल्टो ही करो थे। नहीं, नहीं, लड़ाई करसां। राजा कहे, चलो भाई लड़ाई कर लो, थे हो दो है घणे, कोई बात कोनी। अब बा लड़ाई हुई, जिकरे में काळियो भैरू के औरत, मैं हूँ मर्द। पहला बार यों ने कर लो, काळियो गोरियो भैरू के बापजी गलत काम कर रिया हो हमें, ओ रथ कोनी, ओ बिने पहियां रो रथ, कर जा तो ठहरेला कोई ठा कोनी। अब उल्टो काम करो, काळियो भैरू कहूँ हूँ, पहलो डाव यही करी। अरे भाई के, अरे गाना करियो रे पहलो रे डाव भाई रे करियो। काले गोरे भैरू बाबे की, भगत और भगवान की। पहलो डाव करियो, गोरी ने घालियो सातवें पियाण, दूजो डाव करियो जिकरे में काली ने घालियो 13वें पियाण। कर हाकल बारे आवियो, सब सदी घोड़ियां बनाई। अब गोरियो भैरू के भाई जी, ओ कुछ जनावर है, पहला देखियो कोनी आपां तो कदी। अरे, अरे! कालो भैरू के चिंता ना कर, अपन राजस्थान में एवड़ा बापड़ा दूरा हुआ गया ना काम आई। ठंडा ठीक टेम हो, जी टेम में काम आई। अब बठूं बिल्टी बणा रवाना कर लिए। राजा कृष्ण भगवान रे गेट आगे आ तो कालियो भैरू के हूँ मया जाऊं, तू एकर कई ताल मया ना लाई। गोरियो भैरू के म्हारा भाई तो घंटो खण ना बतलाया, जिते हूँ आंटा काढ ले। मांयले शहर जा, सब देवी देवता बैठा, का तो राजी होयोड़ा बैठा, देख रे बोलियो, आप गयो जो गयो, भाई ने भले गंवा आयो। जिते कालो भैरू के गोरा आवण दे मया। अब ज्यों ही वे मया आए, अर सब देवी देवता राजी हुया, तो किसी प्रकार वो कथा गाई है। अरे भाई रे काले गोरे री, अरे कथा गाई भगत रोहिदास भाई रे गाई। भगत रोहिदास, अरे काला गोरा नहीं। गलती कर दीजो माफ भाई रे कर दो। गलती ना देश परायो कबू रे। जय बोलो चौहान राजा भोमिया जी की जय हो। काला गोरा भैरू बाबे की जय हो। आशापुरा मैया की जय हो। भगत और भगवान।